अरे होत बिहनिया आए हन, दे दे हमन ला ते धान, जय गंगा। ये हे, ये हे। अरे छत्तीसगढ़ के गजब हे किस्सा, सोसाइटी के धान ला खागे मुसवा, जय गंगा। अरे हमन ला दे दो तुमन दान, मुसवा खागे सब्बो धान, जय गंगा। जल्दी आही तोरे सास, मंतर मारे हों मेहा खास, जय गंगा। अरे गोंटिया, दे गा दान दक्षिणा, बाबा पधारे तुंहर अंगना। अरे तोर ऐसी तैसी कढ़ी, ते ओती हट के बैठ ना बे। जानो मानो तोर बाबू के जगह हे तैसे ते चकरा के बैठे हस। सारे ते कहूँ मोला जगह नहीं देबे बैठे बर त मैं तोला आगी में डाल दूहूँ। बैठ ना भाई भोला, मैं तोला मना थोड़े करो हूँ यार। तहूँ अपने अपन कुकुर चाबे असन चिल्लावत हस। अरे सारा बेटा हटबे तभे तो बैठूँ रे, धुन तोर गोदी में बैठ जाऊँ। अरे हटा तो रे, निपोर बैठ ना ते चुपचाप। ये साले ह सुबह सुबह ले दिमाग खराब कर दिस मोर। अरे का हो गे यार भोभला, कैसे तोर दिमाग खराब हो गे हे रे? कहीं कुछ टेंशन हो गे हे का बे, बता ना रे। एकदम सुबह सुबह ले अलकरहा चिल्लावत हस बे। का करबे यार, एखर ऐसी तैसी तेन हा। हमर गांव के मड़ई हा 4 दिन बस बचे हे रे। का का सोचे रहेंव एखर ऐसी तैसी, अउ एक से एक रंग रंग के खाहूं कहिके। गुपचुप खाहूं, भक्का लाड़ू खाहूं, चाट खाहूं, रखिया मिठाई खाहूं, जलेबी खाहूं, अउ खोटवा भजिया खाहूं कहिके। फेर ए सारा ला मोर जेब में फूटी कौड़ी नहीं हे त मैं कैसे खाहूं बे? मोर दाई ला केहेंव पैसा देबो वो कहिके त मोला बाहरी मुठिया मार दिस भाई। अइसने फबथे यार। मैं ह सारे ला ओतेक मर मर के धान के खेत में कमाए हों, अउ धान ला बेचे हों सोसाइटी में, तभो ले 2 रुपया नहीं देवत हे यार मोर दाई ह मड़ई घूमे बर। तेखर सेती मोर दिमाग एकदम भन्ना गे हे भाई। मैं कोनो ला मार मुरा दूहूं यार, मैं नहीं जानों अब। अबे साले भोभला, तोर दाई ह तोला पैसा नहीं देवत हे त हमन काय करन बे? ते में मारवा ह हमन ला सुनावत हस ते ह। अरे एमे दुखी होए वाले कोई बात नहीं हे रे भोभला, काबर के भाई इही ह तो दुनिया के रीत हरे। घर वाले मन ह हमन ला कुकुर असन काम करवाथे खेत खार में, अउ कुकुर लेला तको डरवाथे, ओकर बाद भी पैसा दे के बारी आथे भाई त हमन ला 2 रुपया नहीं दे। ए ह सिर्फ तोर बात नहीं हे रे भोभला, ए ह सबके बात हरे। मैं ह तोर परेशानी ला समझ सकथों भाई एकदम फेफड़ा से। काश ते ए दिन देखे से पहिली मर जातेस त तोला अतना दुख नहीं होतिस भाई जतना मोला होवत हे। वाह रे साले पकलू, मैं काबर मरहूं बे? तोर ऐसी तैसी, मरना हे त ते मर। साले रहा तो मड़ई घूमे बर संगवारी मन ला 200-400 रुपया दे देहूं कहिके नहीं कहास। अउ आनी बानी के गोठियावत हस ते ह। ओ काके, थारे भाई के पास पैसा होता तो थारे को दे देता। थारा भाई जोगिंदर ना है, थारा भाई भिखंदर है, तो कहाँ से दों तोला पैसा मैं? कहाँ कहाँ ले सारे तुमन ला बोल परेंव रे? तुमन ह तो मोर से ज्यादा भिखारी हरो, कहाँ ले पैसा दुहू तुमन मोला? अरे जय हो गोटिया, जय हो तोर, पोखा पोखा सेमी ला टोर, अउ आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगान। अरे होत बिहनिया आए हन, दे दे हमन ला ते धान, जय गंगा। ये हे, ये हे। दे दे बच्चा, बाबा ला कुछ दान दक्षिणा। लगत हो तुमन लेकिन बड़ा कमीना, तभो ले दे दो तुमन मोला दक्षिणा। अरे बाबा, हमन ह तोला कहाँ ले दान दक्षिणा दे डरबो गा? हमर मेरन खुद चना मुर्रा खाए बर पैसा नहीं हे अभी। तहीं देबे त दे दे बाबा, हमन ला कुछु कहीं। नाम लेबो हमन तोर सही सही। बैगन। अरे बच्चा, मोर मेरन तो बोहनी नहीं होहे अभी। रितिस मोर मेरन कुछु त मैं तुमन ला देतेंव जरूर बच्चा। लेव बच्चा, मैं जावत हों, अभी पूरा गांव ला घूमना हे। जा ना बाबा, जाने वाला ला कौन रोक सकथे? अरे शमशान घाट के मुर्दा हो, मोर पास एक नंबर आइडिया हे बे। का आइडिया हे बे कुकुर के नाती, चिमनी के बाती, जल्दी बता। हमू मन ह यार बाबा जोगी बन के घूमतेन का, बिक्कट अकन पैसा सकला जतिस रे। माँ कसम भाई, हमन ह 12 गांव के मड़ई घूम डरबो अतना अकन पैसा में, तभो ले पैसा ह नहीं सिराय बे। अरे यार भोभला, त हमन ला तो हमर गांव के मन ह चिन डरही यार, तहन तो हमन ला फूटी कौड़ी नहीं दे रे, अउ ऊपर से गारी दिही तेना लगे। अरे निपोर, ते हमर पूरा बात ला सुन तो ले कर पहिली रे। भोभला के प्लान ह कभी फेल नहीं खाय रे बेटा, अतना बात ला ते ह जान ले। हमन ह अपन गांव में नहीं घूमन, हमन ह आसपास के गांव में घूमबो। त गाना ला कोन गाही रे भोभला? तोला गाना गाय ला तो दुनिया बे। गाना ला गाबो ना यार मिल बांट के, ते टेंशन मत ले। अरे गाना उना गाय के तुमन ह टेंशन मत लो यार, मोर राहत ले मैं गाहूं ना। ले तो सुनाबे पहिली ते हमन ला, ओकर बाद गाबे ते उहें। मैं तुमन ला मस्त वाले गाना सुनात हों भाई, तुमन ह ध्यान से सुनो। दिल ना लिया, दिल ना दिया, तो बोलो ना बोलो का किया, ये बेटा, आगे दुनिया में भी अगर प्यार ना किया तो का किया, ये बेटा। चुप रे साले, अमेजन जंगल के एनाकोंडा, कहूँ ते ह अइसने गाना गाबे उहें घर घर जाके, त साले हमन तो मार खा जाबो रे। अरे भाई, अइसन गाना नहीं चले का मांगे जाबे त? अरे साले, अइसने गाना गाबे ना त तोला बनेच के ठठाही, अउ हमू मन ला कुदाही। ते ह चुपचाप पाछू में खड़े रहिबे, मैं अउ भोभला संभाल लेबो। अपन मुंह से एक शब्द मत निकालबे ते ह। ते ह समझ गेस ना रे कढ़ी अच्छा से। अब चलो जल्दी तैयारी करके जाबो गांव गांव। अरे छत्तीसगढ़ के गजब हे किस्सा, सोसाइटी के धान ला खागे मुसवा, जय गंगा। अरे हमन ला दे दो तुमन दान, मुसवा खागे सब्बो धान, जय गंगा। अरे कोन हे दाई घर में वो, तुंहर घर में जा हे जय गंगन वाले बाबा हा? अरे जय हो गोटनिन जय हो तोर, पोखा पोखा सेमी ला टोर, अउ आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगन। बड़े बिहनिया लाए हन, भात बासी नहीं खाए हन, जय गंगन। अरे तुंहर घर आए बाबा जोगी, दू चार कट्टा धान हमको दोगी, जय गंगन। ला दाई दान दक्षिणा दे दे, बाबा मन आए हे तुंहर दुआर में। हमर घर तो पैसा कौड़ी कुछु नहीं हे बाबा। अरे पैसा कौड़ी नहीं हे त धान तको सिरा गे हे वो दाई। दे दाई बाबा मन ला दू चार कट्ठा धान दे दे। बड़े दूर ले आए हन दाई हमन हा, आवत आवत एकदम थक गे हन। बाबा मन ला निराश मत कर दाई। अरे बाबा, हमर घर के धान ह कुरिया में रखा हे, अउ वो कुरिया में ताला लगे हे, ओकर चाबी ला मोर सास ह धर के चल दे हे। अरे दाई, त तोर सास ला बुला ना वो, कहाँ चल दे हे? अरे यार भोभला, हमर बोहनी ह खराब हो जही का यार? अरे मैं का निपोर ला बुलाहूँ बाबा, मोर सास ह तो गाँव चल दे हे। 15 दिन हो गे हे, अभी ले नइ आए हे अपन भाई के घर ले। रुक जा दाई, मैं अभीच्चे मंतर मार के तोर सास ला बुलावत हों। अरे मोर आगू में एक झन खड़े हे दाई, ओकर सास ला बुला ना भाई, जय गंगान। अरे बिकट दूर ले आए हन, बाबू ल नइ बताए हन, जय गंगान। मड़ई मेला जाए बर, पइसा ला कमाए बर आए हन तुंहर घर, जय गंगान। जल्दी आही तोरे सास, मंतर मारे हों मेहा खास, जय गंगान। अरे राम प्यारी, कोन हरे मन ह वो? अरे सासू माँ, ते कतना बेर आएस वो? पाँव परत हों मोर सासू माँ। खुश रहा बेटी, खुश रहा। ये दे सासू माँ, हमर घर बाबा जोगी मन आहे मंगइया। इही ह मंतर मारिस हे ना, तेखर सेती तेहा प्रकट होवस ए मेरन। एकदम शक्तिशाली लगत हे सासू माँ ए मन ह। तहूँ एकदम भोली हस बेटी। त इहाँ इखर मंतर मारे में मैं आ जाहूँ वो। मैं ह तो 2 दिन पहिली के प्लान बना डरे रहेंव आ जाए बर। ये मन ह इसने किथे बेटी, इखर बात में मत आए कर वो। जय हो दाई, जय हो। अरे एक ठन बइला के चार ठन गोड़, दू ठन बइला के आठ ठन गोड़, सोना चांदी के मोह माया छोड़, जय गंगान। अरे हमन आए हन तुंहर घर चौंदार ला मांगे बर, जय गंगान। परदेसी परदेसी जाना नहीं। ए रे सारा बेटा कढ़ी, ते हमर पोल ला खोल देबे का रे? तोला इहें आए से पहिली चेताए रहेंव ना रे बेटा, तोर मुंह ला बंद रखबे कहिके। ये सारा बेटा, ते मारेच खवाए बर तुले हस का हमन ला रे? अरे जय हो गोटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, बोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। जा बेटी, सूपा में चाउर ला ले इखर मन बर। हव सासू माँ। ये ले बाबा जी। तुंहर कल्याण होय दाई। एक ठन मुसवा के दू ठन कान, ओ खाए मन माड़े धान, अइसने कहिके करे बदनाम, जय गंगा। ए गोंटिया, दान दक्षिणा दे गा बाबा मन ला। अरे भाई भोभला, ये तो फ्लाइट हे रे। आहा का पिए ये भाई, आदमी मन के समझ नइ आय यार। अरे गोंटिया, दे गा दान दक्षिणा, बाबा पधारे तुंहर अंगना। अरे जय हो गोटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, 2-4 काठा धान दे दो, जय गंगा। दे दाई, बाबा मन ला दान दक्षिणा दे वो। बाटल ला धर के परे हे तेन कोन ए दाई? ये ह मोर घर वाले दाई बाबा, येकर दारू के नाम लेके मैं परेशान हो गे हंव बाबा, कतनो समझाथों ये माने नहीं। कइसनो करके एकर दारू ला छोड़वा दे बाबा। ये ह रोज पीथे बाबा, अउ कोनो दिन नाली में गिरथे, कोनो दिन गड्ढा में गिरथे। येला कइसनो करके तुमन समझाओ बाबा, अउ एकर दारू ला तो छोड़ा दो। हाँ दाई, मैं एकर दारू ला छोड़वाए के एक ठन मंत्र जानथों। फेर 1000 रुपया अउ 1 काठा धान लगही। मैं हा अभी एकर दारू ला छोड़वा देथों। जा दाई, ते दान दक्षिणा ला, मैं एकर ऊपर मंतर मारत हों तोर आवत ले। हाँ बाबा, फेर कइसनो करके एकर दारू ला छोड़वा दे। ए भोभला, ते काय मंतर जानथस बे दारू छोड़वाए के? मैं हा काय मंतर जानहूँ रे निपोर? येला समझा के देखत हों, बात मान जही त। कइसे गा गोंटिया, अतेक दारू काबर पीथस गा? एकर से घर वाले मन ला बहुत परेशानी होथे गा गोंटिया। अरे यार, मैं दारू पियत हों त तुमन ला का होवत हे? तुमन अपन काम से काम रखो ना रे भाई। ये तो अलकरहा बेवड़ा हे रे पगलू। रहा, एक घांव समझा के देख लेथों बने से। अरे जय हो गोंटिया, जय हो तोर, दारू पिए ला तेहा छोड़, जय गंगान। हाँ, दारू पिए के बड़े नुकसान, ते पहुंचबे जल्दी शमशान, जय गंगान। सुनेस गा गोंटिया? हाँ, दारू पिए के एक ठन अउ नुकसान, डौकी लइका होथे परेशान, जय गंगान। अरे भाई, सही में यार, दारू पिए से अतेक नुकसान होथे? हव गौंटिया, दारू पिए से बहुत नुकसान होथे। तुमन ह मोर आँखी ल खोल दे यार, मैं आज के बाद अब कभू दारू नइ पियों। ये ले बाबा दान दक्षिणा, अउ तुंहर बहुत बहुत धन्यवाद बाबा, तुमन ह एकर दारू ला छोड़ा देव। हमन कोन होथन दाई, जेन भी करना हे तेन तो ऊपर वाला करथे वो। ले दाई, हमन जावत हन। चलो रे भाई, अतना धान ला बेच के हमन ह मड़ई घूम डरबो। हव यार, मजा आगे बाबा जोगी बन के। ले यार भोभला, जेन जेन हमर पुराना वीडियो मन में कमेंट करे हे, ओखर नाम ले जल्दी। हव यार, लेवत हों। टीकचंद भुआर्य, महेश्वरी भुआर्य, ग्राम पटेली, जिला बालोद से। मूर्तिकार बिसहत साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, नंद साहू, त्रिवेणी साहू, साजा, जिला बेमेतरा से। हुकुमचंद सिंगरौल, नैतिक कुमार सिंगरौल, अर्जुन कुमार सिंगरौल, ग्राम गिरधौना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ से। जेन जेन हमर वीडियो में कमेंट करे, ओखर बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब अउ हमर वीडियो ला लाइक जरूर करहू। सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।